जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। छत्तीसगढ़ी म जानव बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म 50 नवा अंग्रेजी स्कूल खुलही। प्रदेश म अभी 171 स्वामी आत्मानंद स्कूल, मुख्यमंत्री ह संख्या बढ़ाए के करिस घोषणा। पीएम के साथ डिनर करही सीएम। दिल्ली दौरा बर भूपेश बघेल मुख्यमंत्री मुख्य न्यायाधीश के सम्मेलन म होही शामिल। आज मोदी करही उद्घाटन। हनुमान चालीसा विवाद म जेल म बंद सांसद नवनीत राणा के जमानत बर मुंबई सेशन कोर्ट आज करही सुनवाई। पीएम मोदी दिल्ली म मुख्यमंत्री अउ हाई कोर्ट्स के चीफ जस्टिस के ज्वाइंट कॉन्फ्रेंस ला करही संबोधित। महाराष्ट्र म महाविकास आघाड़ी के पुणे म सद्भावना सभा के आयोजन आज। यूपी म धार्मिक स्थलन बर लगे 45,773 लाउड स्पीकर उतारे गइस। ओडिशा म 58 साल के बीजेडी विधायक ह स्कूल छोड़े के 40 साल बाद 10वीं के परीक्षा दीस। पंजाब के सबो स्कूल म 14 मई ले गर्मी के छुट्टी, सीएम भगवंत मान ह कही। चार धाम यात्रा बर उत्तराखंड सरकार ह कोविड टेस्ट के अनिवार्यता ला करिस खत्म। आईपीएल म दोपहर 3:30 बजे गुजरात बेंगलुरु अउ शाम 7:30 बजे राजस्थान मुंबई के बीच आज होही मुकाबला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।